अलख निरंजन। आदेश महाराज। खुश रहो माई की बेटी, खुश रहो माई की बेटी। बाबा के लिए भिक्षा। हाँ बाबा, ल्याऊँ भिक्षा। रुको माई की बेटी, मुझे भिक्षा नहीं चाहिए। क्यों बाबा, कोई गलती होगी के मेरे पे? तुम्हारी आंख से आंसू गिर रहे हैं, तुम्हें दुख है। अगर दुखी होकर तुम किसी को दान देती हो, वो दान पुण्य नहीं, वो पाप होता है। मैं ऐसे में तुम्हारे से कैसे भिक्षा ग्रहण कर सकता हूँ जब तुम्हारी आंख में आंसू है? मुझे तुम्हारे दुख का कारण बताओ, चिंता का विषय बताओ। बाबा, के बताऊं, आप तै के मैं लुक्या रह सकै है, सब क्याहें का बेरा बाबा। अर रही बात आंसुआं की, मेरी गेल्यां कहाणी ए इसी बणगी, मेरी आंखें में आंसू आ रहे हैं बाबा, मैं बहुत दुखी हो रही हूँ। माई की बेटी, खुलकर बताओ, आखिर बात क्या है? बात को घुमाओ मत, कारण बताओ। कारण बताण का भी कोई फायदा कोनी महाराज, के बताऊं आपने, ब्याह ने 10 साल हो गए। अर बाबा, आज ताईं मेरी गोदहरी नहीं होई। अड़ोसी पड़ोसी अर सबके ताने सुण सुण के नै पागल होगी अक तू बांझ सै, तू बांझ सै। बस बाबा, एक या ए कमी है जो कदे पूरी नहीं हो सकती। माई की बेटी, बस इतनी सी बात? अरे, ये तो दुनिया का दस्तूर है। इंसान जब कामयाबी के रास्ते पर चलता है तो वो मेहनत करता है, उसका साथ कोई नहीं देता। और जब वो कामयाब हो जाता है, जब सब उसके तलवे चाटते हैं, और भगवान, अरे, इंसान को क्या पता भगवान क्या होता है। अगर उसे पता चल जाएगा तो इंसान में भगवान में फर्क क्या रह जाएगा? क्या पता भगवान ने तुम्हारे लिए कुछ और भी अच्छा सोचा हो। तो चिंता मत करो माई की बेटी, सब अच्छा होगा। रुको माई की बेटी, आज मैं तुम्हें एक वरदान दूंगा जिससे तुम्हें संतान प्राप्त होगी। ये लो माई की बेटी। महाराज, के है इसमें? इसमें भस्म है, इसको नहा धो करके खीर के साथ तुम्हें ग्रहण करनी है, तुम्हें अवश्य संतान प्राप्ति होगी। कौन तोड़ती जा भाई, एक भी नहीं पाई। सुणे। खा लिया, खा लिया, खा। मार दी ना। ए, छाप था, खा लिया, लुआ रे। और क्यों करा रे? मैंने क्या कही है? मैं सांप सूं। तू मार के फेरे होते थे, कौन बड़ा सांप था, वो खा लिया हुंदा। सांप तो राड़े, तू गोबर खावै था। अरे, तू लागण तो घाट सके, ए, सुसरे वाली ने कर्जा काट दिया था मेरा तो। सांस चढ़ा दी बैरी ने। सांस चढ़। मन्ने के बेरा तू न्यू करेगा? मैं आराम तै ना बोल पड़ूं, दूर तै बोल पड़ूंगा मैं तै। अरे बिना तेरे की नाल जा के चलूं, इमली कर जा, पीला जा, सब किमें गलत है। अरे पीला पीला लग रहा करण, मेरी कुल्ली और तोड़ दी। हाँ, कुल्ली ने तेरा टूट के खोला सा, हाँ। वो लाग रही बे, कुल्ली टूट गई, मेरा के के डिग गया था, तू हावै सै तेरे समझ में। आए, चलूंगी क्यूकर, बैरी ने तोड़ दी, मैं तो, मेरे पे काम भी ना होवे। तोड़ दी मेरे कुल्ला में सूलू बैठ रही छोड़, दिखाऊंगी किस तई में। साली की ताई सूरत। अरे मैं आई थी काम तई, मैंने कहू थी दो टूक खा ले, फिर मैं जाऊंगी। आए। अरे मुंह कान जाऊंगी तो बैठ के जाऊंगी। उनने टेम्पू कर रख्या है, टाटा 407। अरे मन्ने बेरा है जिसी तू बैठ के जाएगी, तू जा उठे डिमांड और किम्मे करना जांदी। हे भगवान, हे परमात्मा, बस यो ए बच रहा था दुनिया में, और लोग खत्म हो गए थे मेरे नाम के, हैं? और मुंह कान जावे, जब रोया करें, नाच्या ना करें। कौन कहे, कौन नाच्या करे? उठे कोई जवान मर जा, बुढ़ा मर जा, तो कीर्तन होंदा पाओगा। सतरमी कोन्या, लाडू कोनी बन रहे। और तेरा यो ढंग दिखे सै जान का। क्या? देखिए, देख। अरे इसी लाली तो ब्याह में भी ना लाई मेरे ससुराल, ये करी डाकण में गयो टाला। तो उड़े तो घूंघट काढणा सै। बता उड़े लाली ने कुण देखा सै? अपने घरां ते सोण कर जा। अब तन्ने भी मार जाण है। अब तो फिर उठे जाओ तो न्यू करके जाया करे के? ठीक सै, न्यू कर जाएंगी। बस। हाँ, न्यू कर जाएंगी। सा देखे है ना। के बात किते मिलन जा है और किते जा है? इस तो फालतू ना बोल रहा है, बहुत बोल लिया तू और बहुत मन्ने सुन ली है तेरी, समझ गया? कदे घणा माच रहा हो तू अपनी जान में। इब होगी तेरी कुल्ली ठीक है? वो तो दर्द है। लड़न खातर तेरा सब किमे ठीक हो जा सै। ए ससुराली। मैं तेरे को कहूँ, सांग सूंग करण लाग जा, सही मटकणा आवे है, दो पीसे कमा ल्यावेगा, अपना दिन में तो खेतां में करे, रात नै करे सांग, हैं? दो पीसा का जुगाड़ होवेगा, भतेरे सुथरा नाचे तू तो। अरे नाच तो ल्यूंगा, फिर मेरा वो सूट तो ना आवे, करूँ के? माँ की कसम, जो करता हो ना तो सूट तो मैं सिमा दूंगी, 10 मीटर लत्ता धरया मेरे तो प्लेन। फिर तो कमाण का एक और तरीका सै। के? मैं ढोलक पीटूंगा, तू नाचिए, चाल तेरी कुल्ली भी ठीक हो जाएगी। नचाया करे, हैं? अपनी लुगाई नै नचावेगा, हैं? डूब जा कती जमा, शर्म ना आंती। मैं तो देखण आऊंगी, पीढ़ा घाल के देखूंगी। हाँ, कितना अच्छा। सुथरा लगे है सूट में। अरे रहण दे, क्यों और तेरे सुणन का मन में दिखे किमे? मन्नै किमे ना सुणना, मैं तन्नै बताण आई थी, अक मैं उनके मुंह कानी जाऊं और रोटी धर राखी है पो के रसोई में, अपना खा लिए, डांगरां नै टेम तै नवा दिए। रोटी तो खा लूंगा, चल पहले वहाँ घिया तोड़ ले। घिया लाग रही है, अभी बेला बाज भिड़ोड़ की जा सै। ये तो भला उस ममता का, जो सही टाइम पै आगी। अर जब मैं खा ल्यूँ है, तो कोड कहाणी बणाई। न्यू करूँ, आड़ै खड्डा खोद के ना, अर इस पुड़िया नै दाब दूँ, अर फेर यो डंगा गेर दूंगी ऊपर तै, फेर आड़ै कुरड़ी बण जाएगी। यो डंगा इस पर गेर दूँ, फिर लुगाई ना आड़ै गेरण लाग जाया करेंगी, अर या तलै दब जाएगी। बस ये कोई खतरे वाली बात कोना। रीना, के करण लाग रही थी आड़ै? कुछ ना, वो अड़ंगा गेरा था। नई कुरड़ी बणा दी के इब? ए, मंजू, तेरे तै के लुको है? के बात होगी? नई कुरड़ी वाली बात कोनी। काल नै एक बाबा आया म्हारे घरां, अर मेरे तै एक पुड़िया दे के न्यू बोल्या, "बेटी, यो भगवान का आशीर्वाद सै, तू या खा लेगी ना भभूति, तो तेरे नौवां महीना छोरा हो जाएगा।" बता, न्यू भी के होया करे? बाबा? एक बाबा तो कल म्हारै भी आया था। किसा था वो बाबा? किसी बोली बात करण लाग रही है मंजू। बाबा था, किसा के हो था? भगमा बाणा पहर रहा था, हाथ में करमंडल था, त्रिशूल ले रहा था। एक चिमटा ले रहा था गेल्या। हाँ, और मुंह पे बहुत तेज था उस बाबा के। वो बाबा तो रीना, मन्नै बहुत ही पोंछिया होया लागे था, तन्नै कोनी बेरा। ना, ना, बाबे बुबे कुछ पोंछे होड़ ना होंते। मेरे तै या बात ना ममता नै बताई, ये न्यू हांडै हैं ठगते। Our new बता, के बेरा के था उस पुड़िया में? जब डॉक्टर न्यू बोले अक मैं कदे माँ ना बण सकती। पागल है के तू? भभूति तै कड़ै बाळक होते? डॉक्टरां की दवाई ना लागे, राख की चुटकी लाग जा। अर तन्नै बेरा है, कल उसनै दबड़का दिया ओ बाबा, कल का जमा नुकसान होण लाग रहा है हमारे भी घर में। तू तो बोली सै, तू तो ये छोटी छोटी बातां नै ना, जब आस्था गेल्या जोड़ दे है, न्यू थोड़ी होया करे। वो बाबा ना होवे ना, या कहाणी तो थारे घरां फेर भी होवे। अर ममता आली मेरे समझ में आई, भरण के बेरा, के जहर जुहर मिला के नै दे के नै गया है। कोई जळदी बुझदी रांड मन मां नै न्यू कह दियो, अक इनका घर का नाश होणा चाहिए। और तो सब क्यां की मौत सै। इन बाब्यां नै के लोभ लालच है इसा? लालच दे दिया होगा, न्यू कहवै है ये दिन में तो हांडै हैं न्यू भिक्षा मांगते, अर सांझ नै ये नरे नशे पते करे हैं। देख रीना, इसा वो बाबा लागे तो कोन था कि नशे पते करणिया। उसनै कही, हंसता होया बेचारा चल्या गया, उल्टा भी नहीं बोल्या, ना कुछ न्यू कही कि मन्नै भिक्षा चाहिए, जरूरी चाहिए। भिक्षा तो मेरे घर तै भी ना लेके गया। फिर? न्यू कह के गया था, 12 साल बाद माई की बेटी फेर आऊंगा अर फेर तेरे घर तै भिक्षा लेके जाऊंगा। पर मंजू, मेरे ममता आली बात समझ में आ गई, वा ठीक कह थी। सोच ले रीना, कोई गलत फैसला मत लिए तू। ना, ना, गलत फैसला क्यों लूं थी? गलत तो जब हो जावे, जब मैं या भभूति खा लूं है और मन मां नै मेरे किमे हो जावे, और पाछे तो फिर तेरे जेठ का के होए, मेरे सिवा तो कोई भी कोनी उसका, बेचारा उआं उलझा रहा है कामां में। ए भोली बेबे, एक बार खा के तो देख रे, मन माने बोडे आवे राम। ना बेबे, मेरे में हिम्मत ना होई। अर जो उस ऊपर आले ने सुणनी होगी, तो न्यू ही सुण लेगा। देख ले रीना, बाब्यां का आशीर्वाद किसे किसे ने मिल्या करे, अर भगवान के बेरा किस भेष में चले आवें। बाकी तेरी सलाह है। समझ ना आ रही, के सही है अर के गलत है। गुरुजी, इस दुकान पे मांग लेते किमे। अच्छी लाडू पेड़िया की, अच्छी दुकान थी लाडू पेड़िया की। अलख निरंजन। अलख निरंजन। बच्चा, कित घूमण लाग रहा है? मैं तो ठीक घूमूं हूँ, बाबे बाबे तो देखी थे, लुगाई भी बाब्यां का भेष बणा गी। क्या? बाबण है? बाबण सूं मैं, जोगण है। अरे देख, मेरा गुरुजी है ना, बहुत पोंच्या होया महाराज सै। हाँ बच्चा, हाँ। आंख देखते ए आदमी की तकदीर बता दे है। माथा देख दे, ये देख। ओ मेरला माथा ने तो रहण दे, और देख लिए कोई, गाम में घणे मिल जांगे। बच्चा, न्यू क्यों बोले है? गुरुजी। इसके माथे देख कर तो तू बाबा बना रखे। गुरुजी, इसने ज्ञान कोनी, यो अज्ञानी है। इन्हें जो इसके सर के ऊपर संकट घूम रहा नी, वो नहीं दिख रहा इसने। मन्ने तो गायां में धामी घूमदे दिखो सो, संकट तो कोनी दिख्या। ना ना बच्चा, गलत बोले। देख। के देखूं? वो देख। चिड़िया उड़े सै। हाँ चिड़िया गुरुजी, बच्चा। इतना भारा संकट। हाँ, और तू कहे तो देख, तार दूं। तू तेरे धोरे राख। म्हारा ससुर, या हमने चिड़िया तै न्यारा किमे कोनी दिखा, संकट के आड़े मंडेर पे बैठा के। बच्चा, चिड़िया नहीं है, तेरे को नहीं पता। अरे हम जंगलां में तै आए हाँ, ऐसे मत बोलो, म्हारे गुरुजी हैं ये। अरे उरे के डोके लेणा जंगल में रह, मेरे गांव में थारा के काम है? हम ग्रामवासियां का संकट काटण आए हाँ। क्यों गाम ने दुविधा में गेरो सो? गुरुजी, के बेरा किसने के बका ये मूर्ख आदमी है, इनने बेरा कोनी। इनके मुंह नहीं लागांगे आपां। चल बच्चा, आगे चलांगे। विनाश होगा तेरा, विनाश बच्चा। तेरे बरगे विनाश करेंगे, के बेरा किसका नाश करोगे भाभी? छोड़ ना। भला हो तेरा। अलख है माई की बेटी। अलख निरंजन। गुरुजी। माई की बेटी। गुरुजी, ये तो नंगड़ दिखा है मने। लागे तो मन्ने भी है, यो गेट देख, सारा टूट्या फूट्या रहा है, फिर भी तो है, एक बार मांग लेवां। माई की बच्ची, बाबा आए हैं, भिक्षा डालो। गुरुजी। फोन तो बड़ा ले लिया। हाँ, आटा, पैसा, किमे सूट साट, बाबा ने पुराऊंगा। गुरुजी कड़े देवे थे, मन्ने तो लागता। देख, लुगाई भी सी बासली ही लागे थी मन्ने तो। फिर चला। चल ना, आगे चल। निरंजन। अलख निरंजन। इन नंबरां का बेरा, देश जान के इकट्ठे हो जाए, कोई किसका है, कोई किसका है। दिखे तो कोनी, वो चश्मे आड़े लाण खातर करवाए थे, स्लेब पर धरण ने कोनी करवाए थे। न्यू देखे जावे, नजर कितनी कमजोर हो रही है। हरियाणा लगाई रखूंगी, डिबले भुंडे को लागे। हाँ, भुंडे लागे, क्यां के भुंडे लागे? भुंडे तो ये छोरे लागे कुंवारे, हैं? इनका ब्याह क्यां तै कोनी होंदा, तन्ने जमा ए सोच कोनी स्याणा। तो ये माटी की पाथ ल्याऊं के, कड़े तै ल्याऊं बता, रिश्ता आओगा जिब तो कराएंगे। तो रिश्ते तो बतेरे आवे, पसंद क्यां तै कोनी करदे, इसी के कमी है अपने बालकां में? अरे, वो निभाए करे हैं, संजोग सै ने, वो कड़े ही कोन जा, हो जाएगा, टेम आओगा। तो इनका नाम की कोई जामी ए कोनी के किसे ने? मन्ने तो इतने माड़े भी कोनी करे, मैं तो धर्म भी बतेरा करूँ हूँ। पड़ोस में भी देख ले, होली रे, दिवाली रे, किसे की छोरी है जो सलूमण ने तीळ बांधां, तीजां ने कोथली का भी कर दूं मैं तो किसे किसे की छोरियां का। या तेरी तो इस्ती सी हो रही सै, मन्ने बेरा सै, जिसे एक धर्म करे सै, बासी बचोड़ा तो हूँ दे सै किसे ने, न कोई सूट कढ़ाई देण जी होने, वो धर के आओगी लोगां के, वो धर्म को आओगा के? जी साहब, ये हाथ का उत्तर दूं हूँ, भूंडी कोनी बोलूं किसे ने। सारा पड़ोस में पूछ ले, नू कहेंगे, मेरी काकी सोमबीर की बहू, मेरी ताई सोमबीर की बहू, मेरे की कोई भी कोई नहीं। मुंह पर कोई किसी की बुराई कोन करे, पीठ पाछे सुन के देखिए। कौन कह था भूंडे हाँ, माड़े हाँ, हैं? बेरा कोनी, मैं तो 36 की न्यू सुनूं। वाह, बोलिया मीरा, बोलिया डाकण, बोलिया बाबा का भी चून की मुट्ठी कोन कर ले। भौंकण दे, न्यू तो सात रंग की दुनिया है। मैं न्यू कहूँ, गाम के बिचौले नहीं हो जे, बाहर के बिचौले बतेरे हैं। और सच्ची आजकल तो इन फोनां पे भी तो बिचौले बन रहे हैं। यो ढूंढ बसदा कोन सो के तना फोनां पे तो तने न्यू कोन बेरा, दिखावे किमे पावे किमे, तेरा ढूंढ साफ कर जाएगी कोई। स्याणा देख, ये मेरे पे काम कोनी बनदा। चाहे तो बहू ल्या दे छोरियां का, चाहे कोई काम आली ल्या दे, मैं तो थक गई। और चाहे इन खोलियां ने बेच दे। खाओ तो बहुत सै तू गचड़ गचड़। तो खाण ना मेरा पेट कोनी दुखदा, गोडे दुखे हैं। और तो तेरे गोड्डे क्यूकर दुखे को देख, घी का एक त्यामणा बेच की देख, सारी भैंस में कै लिकड़ गी। उम्र का भी हिसाब हो है, 60 साल की होण नै हो रही हूँ। अर इब लग ये टिंगर कुंवारे फिरे हैं। बता मन्नै कद तो बहू आई, कद मन्नै पोते खिलाए, कद मन्नै सुख होया, मेरी उम्र नुए जाओगी के? तेरे तो पोते आली बहू आली लाग रही है, फिर गोड्डे क्यों बहाने मारे? बोले, मेरे गोड्डे दुखे सै। तो मरज बैठ रही है मेरे, तू तो बाहर भीतर जाके नै हा हा ही ही कर आवे है, कदे तासां आळ्यां धोरै, कदे गाम गमीणै। और मेरे तो पड़ोस में ब्याह है, लोगां की बहू देखूं, बस काचरी सी तळ ज्या है। ले एक बार तेरे रंग सा मिट जाए, तेला सूट मन्नै दे दे, मैं पहर ल्यूं, न्यू सोच ली तेरी बहू सै। तू तो करे बावली बावली बात है। तू करे सै बावली तो बिना होया रिश्ता कड़त करवाई दूं। ले, बिना होया क्यों? मैं जाए तो कहूँ कोशिश करया कर, जणे जणा का कह्या करे, और नीचे लोभ दे दे, भाई न्यू कह 1 तोले की गुट्ठी करावांगे। अरे भैंस कोन बेचनी है, न्यू कह दूंगा दलाली दे दूंगा, बिकवा दो। रिश्ते न्यू कोन बणे करे, किसे का आगे जाके कहना, वो दूना महंगा हुआ सै। यो तो कोई न कोई आपे कोई रिश्तेदार रहे और रहे, जिक्र करे जित बात। आपे कोई कोनी आवे, और आवे तो मन्नै तो न्यू लागे पड़ोसी ठूंस मारे हैं। और इसा के जुलम हो गया, सुथरे बतेरे, अपने धन बतेरा, क्यां तै कोनी होंदा। अर घण खरे रिश्ता आले तो नणदां तै डरया करे, अपने तो छोरी भी कोनी। अर मैं हूँ, के बेरा कै दिन की हूँ, रिश्ता होना चाहिए इसा इसा घर में तो। अच्छा। हाँ। पड़ोसी ठूंस मारे सै तेरे? और कौन मारे है? अरे कोई कोन मारे, तेरे हो रहा सै बहम। अर बहम के कह दे दुआई कोनी। हाँ। हाँ। ये तो बात सै। तन्नै तो बणी बणाई पा जा है, मेरे पै कोनी बणदी। इब रोटी पो लिया कर, खा लिया कर, मैं तो खाट पे बैठूंगी। मैं तो मेरी पो की खा लूंगा, इसने तो बहू ल्या दियो 1 मिनट में, बता कड़त ल्या दे। देखी ना। ये चिमटे बाजे नाथां के, अलख निरंजन, ये चिमटे बाजे नाथां के। क्यों गुरु जी? हाँ जी। यो मकान मन्नै तो बड़ा लगे, आड़े बात बन जाएगी अपनी। बड्डा तो मन्नै भी लागे गुरु जी, पर माणस बेरा नी कोडे के बड्डे पावेंगे। तू बेरा के कर, भजन गाती रह। हाँ। ठीक है। बेरा है गुरु जी, जिसके घणे बड्डे मकान होया करे ना, इनके कालजे ओड ओड पाया ना, ना, गलत कवे है, कलयुग है यो। कालजे इतने बड़े बड़े ले रहे हैं वे। देख। जिसका मकान इतना बड़ा हो गया, कालजा छोटा क्यों रखेंगे वे? चलो गुरु चल। जी। ये बात तो सही। तड़के का बैठ्या हूँ रे, आज कोई नहीं धोला पजामा कुर्ता आला टप्या। साले नी इस गाल में कोई अंदर को जांदा, किसे का जिक्रा कर लिया और नहीं तो मोल सोल की आगे बात कर लिया रे। गल्ला आल्या का बराबर के बालक हो रे। अरे तो को गुडालिए भी कोन चलता। एक योगी आया द्वारे, भिक्षा घालो माई हो। घाल दे माई, माई का बेटा बैठा है। हाँ, माई कोनी, यो तो बहुत चिंता में बैठा है बच्चा। बच्चा, के बात है? कोई परेशानी, दुख, दुविधा, हमने बता, हम संकट काटांगे तेरे। देख, घणी बड्डी बात तो बोलदा कोनी महाराज, बाकी संगत थारे आली होण आली मेरी। साल 6 महीने टाइम बस, फिर तो यो भगमा बाणा भरना पड़ेगा। ना, ना, ओहो महाराज, ऐसी कोई बात नहीं। गुरुजी, हाँ? मैं समझ गई इनकी जो दुविधा है, जो संकट सै। अच्छा चेली। हाँ, इसका ब्याह कोनी होंदा। या बात तो सच्ची कवे, इसकी मत्थे की लकीर भी कवे या बात तो। हाँ, और इनका घरां कोई रिश्ते आला नहीं बड़दा, या टेंशन खाए जा है दिन रात। तो आप आगे चेली, ये सारे काम हो गए। हैं? बच्चा, ये हम आगे तेरे द्वारे, जो तू सोचेगा। और ये है बच्चे, के देखे इसमें? ये हम आगे बच्चा, ये तेरी सारी मनोकामना पूरी होगी। बोल जय बाबा की। बाबा की जय तो जित बोलूंगा कि दीवा लागने की जगह होगी। दीवा किमी दान दक्षिणा देगा जद दीवा लगेगा। एक बात सुन ले महाराज, मन्ने खेत में दो ट्यूबवेल लगाए थे। अच्छा। और मन्ने जिद्दे कह दिया था धरती माता लग, मां पहला ट्यूबवेल में को पानी लिकड़ेगा मीठा। देख जद बच्चा, हमें बाबा ट्यूबवेल लगाने की गारंटी लेंदा कोनी। हाँ, पर ब्याह कराने की गारंटी लेवे। सुनो तो बात ना, एडवांस बोलो बहुत ज्यादा। के भरोसा तेरा? तूने कह दे बाबा, ना, ना, ट्यूबवेल काट दे। मैं जबान का बहुत धणी हूँ। हाँ, देख बच्चा, बाबा तो ट्यूबवेल नहीं काटेगा। कहंदी कोन चेली तू? सही बात है गुरुजी। इसे ट्यूबवेल गाडर तो घर गृहस्थी बसाए को और है। किसी बोली बात करन आ रहा है। देख नजर फेर, कोई कमी है? नहीं, कमी तो इसे सन्यासी है नहीं, घर नहीं बसाया करते, घर दूसरे का बसवाया करे। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ महाराज जे कमी नहीं है, तन्ने तो देख मांगण खाण की आदत पड़ रही है, हैं? इसे नाड़े छोड़ जा तू। किसी बात करे है? तो? फिर मेरा टाइम पास क्यूकर होगा बच्चा? तो सुत्ता काम है भाई। हम सन्यासी लोग हाँ, हम जंगलां में तो तपस्या करके आए हाँ, हम 14.5 साल जंगलां में तपे। हिमालय पे इतनी ठंड में। एक टांग पकड़े होका न्यू करके, एक टांग पकड़े होका हमने तपस्या करी। असली है बच्चा, नकली नहीं है। कदे नहीं, 1450 साल पुराने ये बाल तो कोनी। गलत सुना है बच्चा, देखिए, सिर्फ 14 साल। अच्छा। 14.5 साल गुरुजी, 14.5 साल। ओहो, चलिए, गलती होगी। वाह। 14.5 साल। कोई बात कोनी महाराज, देख माथा तो खराब करे ना, किमे आनी जानी नहीं, चलो बहनी निकल ल्यो। गुरुजी, एक बार धर दो ना सिर पै हाथ, इसका कल्याण हो जाएगा। दे दिया। गुरुजी, न्यू सिर पै हाथ धरे का फायदा कोन्या है, एक बार इस तै कहवा द्यो किमे दान दक्षिणा दे। और हम तो योगी सां, चलते रमते, चलते फिरते रमते जोगी। हाँ बच्चा, बाबा ने पैसे नहीं चाहिए। और ये मैं लुगाई कित तै ल्याऊं भाई? लुगाई तो बच्चा मेरे धोरै है, किमे आटा ले, घी ले। आटा कौन पीसेगा महाराज? मतलब पीसेगा। मैं क्या खातर चाकी चलाऊं था? आपां तो दुकान पर ले आया करां, हाँ। गुरुजी, मैं कहूँ ना थी, यो कलयुग है गुरुजी, ये नहीं समझते। कनपढ़े बाबे बहुत ऊंचे होया करें और भाग आले के बारणा आया करें। फिर न्यू करां, पीसे ले ल्यां, शाम का प्रोग्राम बन जाएगा। हाँ, सही बात। ठीक है। थोड़े घणे तो ले लो। हाँ। अच्छा बच्चा, तेरी समस्या समझ गया मैं। तेरे घर में कोई काम करनिया नहीं है, तो तू न्यू कर, दे दे पीसे। बाकी पीसे लिया नहीं करता। अरे इन पीसां तै न्यू ना सोचिए, हम किमे खां पीवांगे। हम पीपल पे 7 दिन, 7 दिन ना गुरुजी, हाँ। 7 दिन ऊपर बैठ के चोटी में तपस्या करांगे तेरे नाम की। 900 का देवै था तू, 10 तै काम थोड़ी चलेगा। महाराज, मन्ने के उल्टी गिनती सीख रखी है, सीधा तो मैं भी समझ रहा होगा। तेरे इतने दान दक्षिणा के तो। गुरुजी, कुछ उपाय बता दो, 11 शनिवार व्रत कर लेगा यो। ना, ना, गलत बात। 10 रुपए में सिर्फ आशीर्वाद मिलेगा बाबा का। जीता रहे, राम भला करे तेरा। अलख निरंजन। अलख निरंजन। मैं देख लो, रुपया में आशीर्वाद मिला है, रुपया में शनिवार ही व्रत बताऊंगा, ये जित जाके फायदा होगा। ये भी देख ना, जमा तली काटेगा किसकी? अरे तली के जम रहा है, उतारू हूँ। किते कोन जम रहा? यो तो इसका रंग पलट गया, अड़े धरे धरे के हारा मैं। रंग कोन पलट रहा, इसमें नीचे जम रहा है यो। यो तो न्यूए जम रहा, इतना को लाल लुगड़ी वाली नहीं आओगी। मैं न्यू कहूँ, अपना हूँ तो घर बसदा दिखदा नहीं है। कान पड़वा ले, मोडे बन जावां। यो काम और करवा दे तू, मोडे बन जा। मैं न्यू कहूँ सी कती अखर बाबे ने ले रहा था। कौन रे? पकड़ ले। अपना। कौन ले रहा था बाबे ने? मैं एक मोडा हांडै था गाल में। अरे मन्ने रुक्का मार ले रे, उरे रख ले राबी। अरे सुमित, के बात करण लाग रहा है तू? के बात करण लाग रहा है माँ? बाबे ने राख ले रे। तो लाग रही छाती फुलाण, के बात है? अरे अरे रिश्ता रह रे कोई। बाब्यां के अर बाबण के तो दर्शन भी माड़े बेटा, आपां जमींदार सां। तो जमींदार जमींदार सां तो बहू रहनी चाहिए, चाहे बाबण हो, चाहे किमे हो। अरे तो इब्बे के तो हमें बूढ़े हो गए, ब्याह करूंगी धूम धड़ाके तै। 38.5 साल का तो यो हो गया, और 38 साल 3 महीने का मैं हो गया। अरे फिर के हो गया, 35 साल की करके मैं ब्याही थी तेरे नाना ने, कम तै कम तो हम 30-30 के तो हो जाओ। तो तीज पर थी, हम के तीज पर हाँ। फालतू ना बोले, तन्ने कौन बताता, तेरी नानी बतांदी होगी। हाँ। हैं? अर जमा न्यू धूम धड़ाके तै। अर देखिए, 6 फुट की तो बहू तेरे ल्याऊंगी और 5.5 की तेरे ल्याऊंगी। कौन है? और तेरे धूम धड़ाका चक्कर में है ना, रांडे मरांगे। एक काम कर ले, मोडा बैठा गाम वाला मंदिर में। हाँ। और चल के देख ले, एक बार हाजिरी लगदी हो तो। अरे तू वो बता, वो बाबा आया था, तू बाबा ने कहा था सीधी, वो कित तोड़न गया? गाम वाला मंदिर की तो बात कर रहा हूँ मैं, क्यों गाम वाला मंदिर में? हाँ। बेटा, इन बाब्यां के चक्करां में कोनी पड़्या करां, तो हमने किमे सुंघा के ले जाएंगे और बेरा नी कड़े थारे पै काम करवावेंगे, छेजियां पर ला देंगे। बाबा दौड़ना चाहिए। अरे अच्छा। सुंघा देंगे। और अरे काम कर ले तू, नास में दूजा ठोक ले, मुंह तै सांस ले लेगा। अरे, मन्ने कितनी तैयारी कर राखी, इब तो बस थारा रिश्ता होए होया है। 10 बिचौलियां ने कह राख्या, अरे एक तो आज आवेगा। हाँ। सवेरे तै सांझ होगी, एक भी धोला पजामा कुर्ता वाला कोनी आया। मेरी बात सुन ले, और ना देवा तू। अगला कई काला जो सा रिश्ता वाला होगा ना, उसके सात छोरी हैं। सात? हाँ, और मैं कहता दो दूंगा एक घर में मैं तो। एक जन का दो। मामी को ल्याण दे, सात छोरी एक घर में। भाई, किमे कोनी, घर उजाड़ना अपना। अपना क्यों उजाड़ेंगे? सात तो अपने थोड़ी न देवेंगे। एक तेरे, एक इसका, पांच और कड़े ब्याह राखी हैं। उनका पांचां का भी वो बात, वो मामी ने यो कोटना पड़ेगा। माँ, तू क्यों रुपये खर्च करवावे हमारे? हे भगवान। बात वो तो भर लूंगा मैं। ओ भाई, या फ्री में आण लाग रही, चल उस बापड़ ने पटावांगे। सुण रे, फ्री का चक्कर में तेरी जान का गाला हो जाएगा। बोल रे ना तू, एक आधा का बंदा आ जाएगी मारे। रे बेटा, दुख तो मन्ने भी हो रहा, मैं भी न्यू सोचूं, आज ए डीजे बजा लूं, आज ए भात भरा लूं रे, आज ए दलिया रंधवा लूं, बहू को मैं सन निरवा लूं। उसने लिया मामी, चल फिर तू किमे बजवा ले, चल 10 डीजे मंगवा लिए। रे, इसा ए वा बसाण आली होंदी ना, रे घरां रहंदी रे आपका बसांदी। ए, इनका के भूत सुवार हो गया? भजन सुना दे कम से कम। गुरु जी, आज तो आप ही सुना दे। आप बढ़िया सुनाओ। आपने फिर भी कोर्स हो रहा है। हाँ? आपने फिर भी कोर्स हो रहा है। देखो, उड़ै चल लांगे। अरे। उड़ै। एक दिन का तो काम चल ही जागा, टिक्कड़ भी पोणे पड़े। हाँ, मैं भी कहूँ, किसने पाड़ ला रख्या? पहले तो धर ओड़े, ओड़े जड़े थे नहीं उधर दे। ओहो, माई की बेटी, तू तो वो खामखा ही बुरा मान गई। अर बेरा है, बिटोड़ा में तो गोसे तो बाग आले के लिकड़्या करे। ए, तू धर दे, बाग आला का। तो न्यू कौन धरे? नहीं, मैं भी कहूँ, कौन गोसे तोड़ है? मैं पड़ोसणां ने गाल बकूं। ना, ना, माई की बेटी, मैं तो आज ही आई थी इस बिटोड़ा में। अर बेरा सै, धूणो ला रखा है, सात गामां के गोसे आवे हैं, तेरे बिटोड़ा में तो न्यारे ना चालते। हाँ, तेरे इतनी जबान लाग रही, तू इतनी सुथरी बाबण क्यों बन गई? तेरे गेल किसी ने ब्याह कोनी कराया के? ना, ना, माई की बेटी, हाँ। मेरा तो भगवान में ध्यान था बचपन तै ही। हाँ, भगवान में ध्यान था, फिर गोस्यां की जरूरत पड़गी, भगवान पे मंगा लेंदी। माई की बेटी, धूणा लाणा पड़े है और महाराजां ने तपणा पड़े है, जब जाकर नगरी का भला हुआ है। फिर ये रपिये ल्यो, रपिये ल्यो, मोल ले लिया करो बस, बड़े औखे पाथे थे जाडे में। शांत! तू या बात कह के ने एक महाराज का, एक भगमाधारी साध्वी का अपमान कर रही है। हे भगवान, तू आदमी सै, मन्ने तो लुगाई लागी। मैं आदमी कद को हूँ? ए, छोड़ सारी बातां ने, तू इतनी ज्ञानधारी है, शक्तिधारी है, बाबण है, तप्योड़ी है, मान्योड़ी है, तो म्हारे छोरे का रिश्ता करा दे ना। क्या था, मैं रिश्ता कराण आली लाग रही सूं? ए, तू इब तो न्यू कह थी जमा ए भगवान ने मुट्ठी में ले रही थी। सब कर्मां का भोग होया करे, और जिसे कर्म आदमी करेगा नी, उसे भोगेगा। और देख, जे घणा मन्ने गोसे ठाण तै तू नाटेगी ना, तो मैं आड़े के आड़े श्राप दे दूंगी और तू भस्म हो जाओगी। ए, रहण दे। आ गुरुजी, गुरुजी आदेश, गुरुजी आदेश, गुरुजी। अच्छा, तुम तो आदेश, बच्चा। कोई हांडो हो। मेरे गुरुजी हैं ये। ओहो। हम 14.5 साल पर्वत पे एक टांग प खड़े होकर तपस्या कर के आ रहे हैं। इसने चोरी करण भेजी थी। चोरी नहीं बोलते माता। और? समझाओ गुरुजी इसको। और क्या है? और किसे दिए थे इतना मोल ले लिया बिटोड़ा? माई, बाबा बहुत पोंचोड़ा है, बाबे की वाणी ने समझ तू। ए रे, इसा पोंचोड़ा हुंदा ना, तो अपना ढूंढ बसांदा, तो मन्ने ज्ञान देगा। गुरुजी, क्षमा चाहूंगी, क्षमा, क्षमा, क्षमा। इस मूर्ख की तरफ तै मन्ने माफी दियो गुरुजी। या मूर्ख है, इन्हें बेरा नहीं समाज का, इन्हें इस जग कल्याण का बेरा नहीं। या चुप हो जा। और अपराध, माई। अच्छा। अज्ञानी को समझाने का कोई फायदा नहीं बच्चा, तू चार गोसे उठा और चल। अरे सुन, या तेरी चेली है के? चेली राख रही है। मैं सोची तेरी बहू है, मैं ज्यादा मखा बहुआं तै आजकल छोरे डर। मेरे गुरुजी पर ऐसा इतना बड़ा लक्षण लगा रही है तू। ये तो फिर मन्ने के बेरा गुरुजी के माथा पे लिख रहा है, क्या यो गुरुजी है? मखा ले तेरा धणी होगा बैरण। ब्रह्मचारी हैं हम, ब्रह्मचारी। ओहो बाबा, समझ गई। फिर तू इसा ब्रह्मचारी है ना? गुरुजी, चाल तेरे। इनकी कोशिश ना करे, तू पहले मेरी बात सुन ले। हाँ, अच्छा, सुना माई की बेटी। या चेली है, तू गुरु है, हाँ। ठीक है? तो इसा पोंचड़ा बाबा है ना, इस इतना तीन लोक का दिखा है ना। बिल्कुल। हाँ, तो मेरे दो छोरे हैं, कम से कम एक का रिश्ता करा दे बाबा, तने मान जाऊंगी। माई, मैं बिचौलिया थोड़ी हूँ। ले, बिचौलिया कोनी, भगवान है, भगवान कुछ भी कर सके है। गलत बात, भगवान वो है। एक ही है भगवान। कहा करे बाबे, हम भगवान बसा है, फिर नुआ कहा करो तमे? के बताऊं माई की बेटी। गुरुजी, छोड़ो ना इनको। समझेगी। अपना जोत बत्ती का टाइम हो रहा है, धूणे पे बैठण का टाइम हो रहा है, चार बतेरे गुरुजी। हाँ, चार ले। ए, गोसे कोनी लेण दूं भाई, पहली रिश्ते की बात पक्की करो, फिर चाहे सारा बिटोड़ा ले लियो। देखो, हाँ। बात इसी है गुरुजी, अपना वो साध्वी नहीं है रेखा। हाँ। उसका रिश्ता इनके लड़के के साथ करवा देते हैं। हाँ, देख, लुगाई की लुगाई समझे, इसका समझ में आगी मैं कितनी परेशान हूँ, कितनी दुखी हूँ। हाँ बेटी, तू बता इसने। डट बच्चा। हाँ। बच्चा, या वा लुगाई है कोनी, या बहुत चंडाल सासू है। ये तो गुरुजी मन्ने इसकी बोलते ही दिखण लाग रहा है। सासू होण तै पहले यही पे तो मैं सासू किसे की हूँ कोनी, मेरे बेटे की माँ हूँ इबे तो मैं। तो बने भी की नहीं बच्चा? क्यों कोनी बनूंगी गुरुजी, करो ना मेहर, करो, करे, तू कर। देखो, एक समाधान है। हाँ। जे करो तो रिश्ता एक हफ्ते के भीतर भीतर हो जाएगा। समाधान बता, मैं सारे समाधान कर दूंगी, बता। सात रात पीपल के तले सीळा सीळा पाणी लेके एक बाल्टी भर के उड़े तो बैठ के नहाणा पड़ेगा कपड़्यां समेत। मन्ने? हाँ। और बड़े दीवे में, हाँ, तेल की जोत लाणी पड़ेगी। हाँ। और पांच शनिवार सवेरे जल्दी उठ के 3 बजे पांच पतासे लेके और अपने बेटा ती खुवाने पड़ेंगे। बोल माई, कर सके काम यो? ब्याह मेरा कोनी करना, तम गलत तो नहीं समझ रहे हो? ब्याह तेरे बेटे का, तन्ने कुण ब्याह था बुढ़ंगड़े? अच्छा, अच्छा, मैं कहा बेटी, अब सोचे बुढ़ापा में मेरा ब्याह हुआ है। जमाना, महा जमाना किते जा रहा है, कई बूढ़ी भी जावे है, तो माँ के गलत समझ गए हो, समझाना जरूरी हो। फिर तो बहुत बढ़िया बात है। देखो माई की बेटी, न्यू करो, अपने बदले में अपने बेटे का रिश्ता करवा लो। ये तू के कहण लाग रही है, चेली ज्ञानी ध्यानी हो के ना रे, इतनी घटिया बात करे। तू न्यू कह बुढ़ी ब्याह करवावे है, मैं तो आपकी बात ना। मैं समझाऊं थी, जमाना है, कुछ भी हो सके है गुरुजी, ठीक है? गुरुजी समझाओ। जो तेरे ते जाबता कहा है, तू वो जाबता कर लिए, और तू न्यू कर बच्चा, गोसे उठा ले अपना। और देखो, दान धर्म आदमी का कर्तव्य हुआ है। इस मानव जीवन में आए हो तो गुरुजी की बात सुनो, बात है। सुना दे बच्चा, मैंने जाबता बता दिया। कर्म करे जाओ कर्म, फल की चिंता ना करो। एक हफ्ते के अंदर अंदर तेरे दोनों बेटों का रिश्ता हो जाएगा और इतनी सुथरी बहू आंगी कि तेरे चारों गामां में रुक्का पटेगा। एक तो 27 का हो लिया, एक 29 का हो लिया। तुम्हारी ये बाणी झूठी लगे है के? नाथां की बाणी। ए, नाथां की बाणी तो थारे बरगे बाबे तो कोई, फिर गोसे कोन ले जाण दियो, पक्का हो जाएगा ना, मेरा छोरा का ब्याह हो जाएगा ना, जद गोसे के तामने न्यू लाडुआं में तोल दूंगी। तेरे छोरे का। माई की बेटी, तो ये भी चार गोसे नहीं दे सकती, बाद में के करेगी? तामे तो आंदे जांदे हो, माई की बेटी का कोठी सै, आड़े बसा है, ब्याही आई थी आड़े मैं, मैं किराए पे कोन बैठी। देखिए माई, जबान पर ही है। हाँ, जबान के सदा के धणी, हाँ। पर इब तो कुछ दान धर्म करे। गोस्यां का के दान हो था, रुपया का दान हो, रुपये घरां धरे हर दे। ने खाली नहीं भेजा करते माई। तो गोसे चाहिए। हाँ। हम तेरे नाम की अर्जी लगावांगे महाराजा आगे, धूणा लावांगे। अच्छा। और देखे, हाँ। वो तो 1 किलो घी भी लागना था, लेकिन इब तो गोसे गोस्यां में हम काम चला लेंगे, दो चार और दे दे लागी लुगी। कांड्या में ले ले, और रिश्ता पक्का होना चाहिए बाबा। ठीक है, थारा गुण, थारा श्यान कदे भी कोनी भूलूंगी बाबा। तेरा चोला सिमाऊंगी, और गेला इसका, मलंगनी का, ना मलंगनी का नहीं, वो दासी का। अलख बच्चा। हाँ। बच्चा, कुछ दान दक्षिणा दे देंदे। दान दक्षिणा का के करोगे? राम, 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 राम। के करया करा बच्चा? राम, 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 राम। कुछ ना करना के था, अपना जोत बत्ती लगावांगे और धूणा पे बैठांगे, नगरी की भलाई के लिए तप करांगे, समाधि बैठांगे समाधि पे। इन बातां तो छोड़ो, ब्याह हो गया क्या आपका? मेरा ब्याह? ब्याह हो रहा होंदा तो ये चोला थोड़ी ना पहरे पाऊं, और उल्टी बात मत करो बच्चा। फिर आप एक काम करो ना, के धरया है इनमें, मेरे गेल ब्याह कर लो, अच्छी कोठी है, अच्छे किले हैं। ना, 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 धर्म भ्रष्ट मत करो मेरा, मैं साध्वी हूँ। किमे कोनी मिला, इनमें गाने पाई हांडोगे, और म्हारे गेल रहोगे ना, अच्छे तो कुर्ते, अच्छा खाना, सब कुछ मिलेगा। के करया करे तू? मैं, ट्रांसपोर्ट का काम है मेरा। वो के होया करे? गाड़ियां का काम है, 70 गाड़ी है मेरे पे। 70 गाड़ी है? हाँ। साची कहा है? साची कहूँ। ना, ना बच्चा, मन्नै 14.5 साल मेरे गुरुजियां गेल्यां भक्ति करी है, और मैं इब अपनी भक्ति तै अपना ध्यान नहीं हटा सकती। किसी वाली बात करा, देख, जैसा मैं कोठी रही, अपनी है या। तेरी कोठी है या? हाँ। कोठी तो बड्डी सै, फिर माड़ी नीत के पाया करे कोठी आले माणस, दान दक्षिणा भी नहीं देवां कदे। 10 दान का के करेगी, ब्याह करवा लेना, आराम तै रहवांगे, ठाठ तै जमा। तेरा ब्याह ना हो रहा? मेरा ब्याह कोनी हो रहा, जदे कहूँ तने। अच्छा, और कुण कुण है थारे घर में? मैं और मेरी माँ और मेरी बेबे। अच्छा, बेबे भी सै? हाँ। बढ़िया है ले घर बार तो, लेकिन तू झूठ तो नहीं बोल रहा है? झूठ क्यां तै बोलना रहा, कोठी दिखण लाग रही है इसे। देख बच्चा, मेरी बात सुन, मैं मेरे गुरुजियां गेल्या रहा करूं। गुरुजी का मारे न गोली। सुन तो ले मेरी बात, अर तड़के ने तेरे बारने कुछ नहीं पाया, तो मैं तो इस दिन तो और जांदी रहूंगी, इब मांग के तो खा ल्यां हां। अरे दिखदी कोनी कोठी? कोठी तो मन्ने दिखे सै, पर वाए बात सै, कोठियां आळां का कालजा ओड़े क पाया करे। कालजा बहुत बड़ा है मेरा, जो कहोगी ना, वो चीज दुआऊंगा। देख लिए, खर्चे बहुत सै साध्वी के। कोई दिक्कत ना, खर्चा की चिंता ही ना करो ताम। अच्छा। हाँ। कितनी आमदनी हो जाए महीने की? आमदनी की तो पूछो ही ना, नोटां में गेला, नोटां पै सोवां हां। अच्छा। हाँ। इतने रुपये आवे हैं? और के? देख तो बच्चा, तेरे कहे तै मैं यू बाणा तार दूंगी, पर नू ना हो कि तेरा खाण ने दाणे भी ना पाऊं घर ने। किसी बोली बात करण लाग रही है। कोई बात ना, लेकिन मैं घर तै लिकड़ूं कोन्या, और मेरा गुरु आवे ना, तो किसे तै नू मत कहिए कि मैंने ब्याह करया सै। कोई बात कोनी, चलो। चल। अच्छा। बाबू, ब्याह करूंगा तो इसे गेल करूंगा मैं। तेरा दिमाग खराब हो रहा है के? दिमाग क्यां तै खराब हो रहा है? ब्याह कोनी हो रहा अगली का, मैं करण लाग रहा हूँ। रै भकमा, लेरिया मांगणी खाणी जात गेली ब्याह करेगा तू? अरे इसके कर्मां में ब्याह कोनी था बेटा, नी क्यां ने साधनी बना रही है बेचारी। माँ, देख कितनी सुथरी थी। सुथरी तो मन्ने भी लागे। आए, फिर और के, ब्याह कर लेंगे हम दोनों, क्या दिक्कत है? हाँ। राजी सै देख। फिर क्या दिक्कत है? ले, अगली राजी, यू राजी, अब बस क्या करे, जमाए। और दिला गिन फिटकड़ी, गदर बहू आपणी। तू के लेणा आया उरे? ये कौन है? हाँ रे। बता, मेरी चेली नै आड़ै क्यां तै ले गया और कौन के करण लाग रहा है? तैं तो आशीर्वाद दिया था, ब्याह हो जाएगा बच्चा का। तो ब्याह इसका करया था हमने, नू कोनी मेरी चेली ने भजा के ल्याओगा यो। पर पसंद है हम एक दूसरे ने, हम ब्याह करां हां। के कहे यो चेली? गुरुजी, यो कह था मन्ने। ठीक कहवै, कड़ै गाल गालां में हांडेगी रे सुथरा, म्हारी देख कोठी काचे काटेगी, तन्ने मांग के खाणा तू खा लिए। कोई बात कोनी बच्चा, वो म्हारा धर्म है। और धर्म थारे चक्कर में। अरे धर्म वो कोनी, हाँ। इसका तो भगमा उतर जाएगा, तेरा हाथ तै कन्यादान हो जाएगा। म्हारा छोरा का घर बस जाएगा। पागल हो रहे के? या कुंवारी कोनी, ये इसकी घरआली है मेरी। किसकी? इसकी लुगाई सै महाराज की। तो हम तो म्हारा ब्याह कोनी हो रहा। हाँ? ढोंग था म्हारा। हम तो मांगण खातर कहा करते, म्हारा ब्याह कोनी हो रहा। मन्ने ए भाई रोइयो। यू बहका ल्याया था मन्ने, यू न्यू करे। बढ़िया गाड़ी। हाथ पकड़ के इस चेली ने तो भीतर ने बिठाओ। अरे इसने सीवी रखा खेत में। क्या बात है? अरे महाराज ना, ओए, ओए, महाराज। महाराज। तुमने मेरा केस हो जाएगा। महाराज करे तो मलंग है। अरे मानता तो। अरे, मैं भी ढोंग ना। ढोंग तो लगे ये। हाँ, बताओ। छोड़ दे। फिर ढोंग करोगे? बस भाई, बस भाई, बस। देख, यो तो देख नीचे को, जींस की पैंट पहन रहा है। यो भाई, यो भी लीला सूट पहन रही है। हाँ, ये। पकड़ तोड़े ही। अरे। शुरू के दिन मिले जिद कही, बाबू। इस गाम ना लूटोगे तमी। पुलिस ने बुला फटाफट। ना, हाँ, हाँ, बुला, पुलिस के करेगी? और के? करा क्यों कौन की? तने भीतर घेरेगी? मांगण खाण के और भी ढंग हो हैं। पुलिस का के करेगा? तो जो बात सच्चाई बता दी तेरी। अरे गुरु तो थाने मांगे बनावांगे। जब पुलिस ने बुलावांगे तो फिर क्या करेगा? फोन फट दे। पुलिस में पकड़ावांगे। क्या करता मैं? पुलिस को फोन मत करो। देखो, क्यों? म्हारे छोटे छोटे बालक हैं, हम तो बालक भी सैं थारे। और हम तो हाँ, ये दुकान खोल दी चूड़ियां की। या पसंद थी तेरी? बालक ले रही है। तो बाबू मन्ने के बेरा था, ये तो तू बोले माँ। हम तो मांग के खाया है यो। पसंद थी। माफ करो। यो आज ताई किसे ने कोन बड़ो कोनी तेरा ब्याह, मैं किसी और गेल करवा दूंगा। अच्छी कोनी। हमने माफ कर दो। ले, ये भी ना। इस गाम में दिख के ना। हाँ। देख लियो। और इनके फोटो फोन पर सारे भेज दे रे। ये तो कुछ धणी भी है ये तो। ना, ना, ना। वो आज बारिश करे। आगी, आगी। ठीक है, सारा भेज जाएंगे नेट पे। खींच दो फटाफट। आज और नहीं। ए, गुरुजी कब है? अरे, वो भाई रोइयो। अर मन्ने बेरा सै, लंबा आदमी का दिमाग घुटनिया में हो सै। इतनी अक्ल हो तो तू बाब्या ने फंसावर के। बाबू, मन्ने बेरा था, इनका कल्याण खातर ले आया था मैं तो इसने। अच्छा। हमने फद्दू बना रहा था फिर।